जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोक्ष अमिता व्लॉग में। तो संगवारी हो, देख सकते हो अभी अमिता के मम्मी काय करत हे, पूछथन। काय करत हे जी? देख सकते, मसाला पीसत हे, देख सकते हो। काय बा? सब्जी में डाले मा, देख सकते हो। और दादू काय करत हे? ये पेप्सी खावत हे। देख सकते हो, दादू पेप्सी खावत हे। तो मम्मी के चीज में देखत हे, देख सकते हो दादू हा। चल, चल दादू, चल रे, चला, चल, चल, चल। देख सकते हो, ओकर मम्मी मसाला पीसत हे। चला, इधर आ, इधर, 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 इधर। हाँ दादू, तो हमर दादू रेंगे बर सीख गे ना दादू। देख सकते हो, रेंगत हे, रेंग दे दादू, रेंग दे रे। आ, आ, आ दादू, आ, इधर आ, रेंगत आ, रेंगत आ, रेंगत आ। हाँ भाई, रेंग डारिस भाई, ओ रेंग डारिस भाई, रेंग डारिस भाई दादू हा। तो देख सकते हो, हमर दादू रेंगे बर सीख गे ना दादू। अरे नहीं, ते काय खात हा? ते काय खात हा, देखा? पेप्सी खात हे का, देख सकते हो। इधर आ, इधर, इधर आ, इधर आ। कोन आनिस पेप्सी? कति दुकान में मिलथे? दुकान में। ये मस्त लागत हे। कैसे लागत हे बता? मीठ। तो दादू सन झगरा होथे अब्बड़, देख सकते हो नोनी ह। तो नोनी ह अंते तंते भागथे संगवारी हो। दादू ल डराथे नोनी ह। ना नोनी, इधर आ तो नोनी। ते दादू डराथा ना? तेकर नाम से अंते तंते भागथा ते हा। तो जा, बारी तन जा, बारी तन रहे रब जा। झगरा तो एक जगह रथो तहान। दादू ह चाप चुपी देथे नोनी ला। एक साथ रथे तहान। कहाँ जात ह ते हा? तो ले जा रबे के हूँ। बारी तन रबे जा। बारी तन, बारी तन जा, चुपचाप खाबे। चिराय तो हे वो। कुचार दे ओला जा। मौसी में कुचार, मौसी में कुचार, मौसी में कुचार। नी चिरा हे। देख सकते हो, ये ला, पेप्सी ला। कुचरत बसरत हे।